मैं पाँव परों कहे जगदम्बा, तुम गृह गवन हो भयो। देखि प्रभु बोले मुनिज्ञानी, जय जय जगदम्बिके भवानी। राम कथा के रसिक जन, प्रिय श्रोता समाज, अतेक देर से काकर परीक्षा होवत हे? हाँ। सुनइया मन के परीक्षा होवत हे, गवइया मन के परीक्षा होवत हे, बजइया मन के परीक्षा होवत हे, श्रोता समाज। अउ कथा में मुख्य रूप से माता पार्वती के परीक्षा होवत हे। माता पार्वती के भगवान भोलेनाथ के प्रति प्रेम के परीक्षा होवत हे। परीक्षा देवत देवत माता पार्वती के आखिर में कहे लगथे, श्रोता समाज, हे सप्तर्षियों, मैं आप सबके पाँव परत हूँ। आप मन घर जाओ, आप मन ला इहाँ आए बहुत देर हो गे, काबर के आप मन बहुत परीक्षा ले डरे हो। आप मन कतको रिझाओ मोला, मैं नहीं रिझाऊं। शंकर के प्रति मोर प्रेम हे तेन बिल्कुल भी कम नहीं होवय, चाहे वो मोला मिले चाहे ना मिले। श्रोता समाज, संसार में आज भी उदाहरण हे श्रोता समाज, बहुत उदाहरण हे, लेकिन कोनो कोनो उदाहरण ला बताए ले लगथे। कहिथे कि श्रोता समाज, हमर फिल्मी दुनिया में, है ना, अमिताभ बच्चन जी से अभिनेत्री रेखा जी हे तेन मया करे और आज भी मया करथे बोलथे, और आज भी रेखा हे तेन कुंवारी हे श्रोता समाज, और वो तेन अमिताभ बच्चन के नाम से सिंदूर लगाथे, भले ओकर से बिहाव नहीं होय। श्रोता समाज, सच्चा प्रेम, बहुत उदाहरण हे श्रोता समाज प्रेम के। प्रेम में कभी हारना नहीं चाहिए श्रोता समाज। कोई कितना भी कुछ भी बोले, प्रेम में कभी नहीं हारना चाहिए। अगर हार गए तो प्रेम ही का। प्रेम में भले देह छूट जाए, प्राण छूट जाए श्रोता समाज, लेकिन प्रेम कभी कम नहीं होना चाहिए जेकर प्रति हम प्रेम करत हन। प्रेम के उदाहरण आथे श्रोता समाज, संत मन एक उदाहरण देथे। एक चकोर पक्षी होथे, जब भी चंद्रमा उदय होथे ना, चंद्रमा से चकोर हे तेन बहुत मया करथे, बहुत प्रेम करथे। वही चंद्रमा ला हे तेन एकदम टकटकी लगा के देखत रहिथे। जैसे उदय होथे, वो हे तेन एक तरह से घूम जाओ के दिखा है। जैसे चंद्रमा पूरब से उदय होथे, वो देखते ही देखते ऐसे श्रोता समाज, ओकर जो चेथी के पंख हे तेन ओकर सिर में लग जाथे, तब वो ले अपन एकर घूम नहीं सके, अतिक मया करथे चकोर पक्षी हे तेन चंद्रमा ले। एक पक्षी होथे श्रोता समाज, पपीहा, वो हे तेन मात्र स्वाति नक्षत्र के बूंद के पानी पीथे। चाहे बरसात में कतनो पानी भरे रहे, नदी, तालाब, सागर कतनो भरे रहे, लेकिन वो बरसात के, वायर में ला धक्का मत लगा कर, वायर में। बरसात के स्वाति नक्षत्र के ही बूंद के पानी पीथे पपीहा पक्षी हे तेन। भले ओकर प्राण निकल जाए, लेकिन वो कोई और जल ला ग्रहण नहीं करे। ये होथे श्रोता समाज प्रेम। तो माता पार्वती जी कहिथे कि आप जानो, मैं फेल हों या पास हों, मोर प्रेम के परीक्षा में आप मन मोला परीक्षा ले बर आए हो। तो ज्ञानी मुनि गण के ऐसे प्रेम ला देख करके श्रोता समाज बोले लगथे कि हे जगत के माता जननी भवानी, आपकी जय हो, आपकी जय हो। श्रोता समाज, जय जयकार होने के बाद फिर आगे भजन के माध्यम से का बताते हैं? बोल श्री रामचंद्र की। तुम माया भगवान शिव, सकल जगत पितु मातु, नाई चरण सिर मुनि चले, पुनि पुनि हर्षित। श्रोता समाज, अगर ककरो परीक्षा होवत हे, श्रोता समाज, परीक्षा होवत हे और परीक्षा लेने वाले मन में, परीक्षा लेने वाले ओमन आपके जय जयकार करे लगे, तो समझ जाओ कि आप परीक्षा में पास हो गए हो। सप्तर्षि मन कहे जाथे कि आप माया हो और भगवान शिव जी तेन भगवान हे, आप दोनों जगत के माता पिता हरव। और ये कह करके मुनि मन तेन माता पार्वती के चरण में मस्तक नवा करके बार बार प्रसन्न हो करके अपन धाम के ओर चले लगे। तो ये प्रकार से श्रोता समाज, माता पार्वती के शिव जी के प्रति प्रेम के आज परीक्षा होइस और ये मेर सब झन के भी परीक्षा होइस। काबर श्रोता समाज, आप मन अतेक लगभग 3 घंटा से विराजमान होकर के भगवान की कथा ला सुनत हव। काबर कि 3 घंटा मानव मन हे तेन सिर्फ एक ही जगह ठहर सकथे श्रोता समाज, वो भी पिक्चर के सिनेमा हॉल में। काबर कि पिक्चर अतना इंटरेस्टिंग रहिथे, ओमे से मन कभी नहीं भटकय। लेकिन आज यहाँ 3 घंटा बैठ करके 8 बजे से लेकर के ऐसे जैसे लगभग 11 बजने वाले हैं, तो 3 घंटा आप मन भगवान की सुंदर